काकर घर के बहू हे रे? ये बहू, ये बहू, ये दे सेना ल धरहूं। आई, कते मोला नइ चिन्हस रे? ते कोन अस रे? आई, मैं तोरे हरों, तोरे हवा दे वाला रे। कते वाले? वहाँ दे वाला। हाँ, मोर पहली वाले सेटिंग। तोला शरम लगे सेटिंग वाला। रहत हे मोर भाई मोला चिन्हथे के नइ चिन्हे कहिके। हाँ। पहले वाला से ढाके, ढाके। आत रे होतई। आई ते कोन गाँव रहिथच वो? मैं नहीं तू जो लौला। डार्लिंग तोरे नाम बता। मैं तो डुंडरा गाँव रहिथंव रे। हाँ। शांति हे मोर। वाह। तो रोला ल पारों मुड़ी ल घम घम ले डमे डुंडरा गाँव रहिथंव रे। मेरे शांति मोर ना। अरे मैं हमर डुंडरा के बहू ए कथों गा। ये बहू नो हे। हाँ, नो हे, नो हे, नो हे। मोर एकलौती बीबी हे। तोला शरम लग बीबी वाला, दीदी ओ बीबी ल नइ चिन्हस रे। ते कइसे वहाँ 1:30 बजे रात के, आधा रात के आ गे? सुन ना भाई। हाँ। ये दे, तोर भांटो गे रिहिस हवे रायपुर। रायपुर? तोर भांटो रायपुर ले आ गे रे। का पिए के, खाए के, पिए के, खाए के, फुल व्यवस्था लाने। मैं तोर 50,000 ल लेगे रहेंव दीदी। अरे हाँ भाई। ओला सट्टा म हार गे वो। त ते 50-50 हजार ल वो सट्टा खेल दे रे। वो रोगहा समधी गोटा। अई कोन सुनील गोटा रे? डायरेक्ट किहिस मोला ओपन लगा दे कहिके। अई हाँ भाई। अरे हमें तो ओपन ले लूटा। अई हाँ भाई। क्लोज में कहाँ दम था? वो क्लोज में का फुसका दम रथे? अरे हमें तो ओपन ले लूटा। अई हाँ भाई। क्लोज में कहाँ दम था? हाँ? जहाँ जोड़ी मेरा फंसा। अई हाँ भाई। चुकारा कम। त ते बने चुकारा वाला में नइ खेलत हे रे। तोर 50,000 पैसा ला हार गेंव दीदी। त 50,000 पैसा ला सट्टा म हार के तेकरे बर रोथस रे। जब ले पैसा ला हारे हों दीदी। अई हाँ भाई। 3 महीना हो गे कुत्ता जइसे घूमत हों। नहीं घूमस, नहीं घूमस, नहीं घूमस। ए तोर शांति दिन रहत ले कुकुर कत के नहीं होत भाई। खाए पिए तरस गे हों। ये दे तोर भांटो रायपुर गे रिहिस हवे। हाँ। तिहाँ ले लाने हे पाँच पेटी सोलहे के। ये दे। एक पेटी यूनिट। वो हो। एक पेटी गोवा। भैया। 5 किलो फायरिन। वो हो। 10 किलो 12 नंबर। वो हो। 1 किलो। चुप। तो रोला ल पारों दुनिया के मन 12 नंबर कथे तो 12 नवंबर कथे। अरे, ओ मोटा चमड़ी वाला। जानत हो प्लान पट्टा। प्लान पट्टा भाई। हौसला लाए हो। हाँ। अब ए लाहे त नी लाहे। काला रे? अइसे फोदक फोदक रेंगथे ते। मार गोदेला गोदेला 15-15 10 किलो भाई। लाहे अइसे फोदक फोदक वाले। या बोदेला गोदेला रे। ओला त खाए महूं अब्बड़ खाथों दीदी। हाँ, दुनिया वही में सब मोहा गे भाई। लेकिन ओकर पाछू ल देखथों त खाए ल नी भाई। अरे। लेकिन फिर हाँ। अई हाँ भाई। तोर बहू ह तेज पत्ती म रांधथे नी। हाँ? वह कढ़ाई ल चाट के खाथों मैं। अब्बड़ मीठाथे भाई। जब ले तोर 50,000 ला हारे हों बहिनी। अई हाँ भाई। 3 महीना हो गे बॉयलर ते बॉयलर। ओकर पुदगा ल नी निसे। ओकरे सेती सब ओला निसे के तोर भांटो हा। हाँ। रायपुर ले तर मोला का कथे? हाँ। ते पेट भर खा ले वो शांति की। हाँ, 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 हाँ। त मैं पेट भर खा ले हूँ रांध के 2-4 किलो ला। हाँ, हाँ। अउ तोला बलाए ला हूँ। वाह, त कइसे नी जाबो? हाँ, काबर नहीं जाबे? हमर दीदी का के बॉयलर ला नी खाबो, नी खाबो। बने पेट भर खाबे। ओकर हाड़ा चुचर। त मोर घर में जाबे त हाड़ा गोड़ा चुचर। अरे मोर भांटो करे हे व्यवस्था रे। चलो भैया। मोर भांटो करे हे व्यवस्था रे। चलो भैया खाए ला जाओ ना। चलो दीदी पिए ला जाओ ना। चलो भैया खाए ला जाओ ना। चलो दीदी पिए ला जाओ ना। चलो भैया खाए ला जाओ ना। ये, ये। वाह रे, स्प्रिंग वाले बहुत पार करत हे। खाए वाला कर थकर हो गे, मार ठंगलत रेंगत हस रे। तो रोला ल पारों अपन हमार प्लान पट्टा बधिया ल खाए, मार 2-2 किलो लाए, हैं? मार ढील लगा रेंगत। तो यहाँ देख खा हते। ये ददा रे, यहाँ देखत हो, अउ कढ़ा फुलत ले खाए का रोला ल पारों। त कति के रेंगना रे? अउ मार खा ले, अउ ढील लगा रेंगत, जानो मन अइसे रेंगत हे, मार जब तक पूरे ना हो मेरे साथ, जब तक पूजे ना फेरे सा, ये तब तक नहीं दूल्हा। का? जब तक पूरे ना हो फेरे सा, हो, हो, तब तक नहीं दूल्हा। चला, पाँव पर में सगा मन की। पाँव पर ले, पाँव। तोला शरम नहीं लगे शर्मा कि हम भांवर परा के मोला का दीदी मन के पाँव परा बुलात। तुम्हारा हाथ तो वो दीदी हो, तैं तो भाई बहन एके भांवर किंजरे तो बन गे रोगहा। कोई थुतुर बुतुर सात भांवर हो जाती। भांचा मतलब बेटा कहे लगती है। सब बोला तो आखिर दिन में सिर काटा रे। चोरो बरो हो गे का? ऐ सुन भाई। हाँ। ये दे, जब ले हमर घर गे हवा, तब ले तो हमर गाबे नहीं करे ते। ते? नइ आहों, नइ आहों। ते जानथस तोर भाटो बड़ जुगाड़ू का आदमी। ये दई, भारी पीने खाने वाला हे वो। हमर का फोकट के खाए पिए ल मिलथे कि अइसन के कतको मेहमान। ये मन मेहमान। गांव के कतको बेईमान। कतको बेईमान। साँझ बिहने घर में पड़े रथे भाई। जानत हों, कई घर रोगहा मन तुंहरे घर पड़े रथे। तब वो मनोज ला जानथस रे? हाँ, जानत हों। वो साँझ बिहने वाला हे। हाँ। त नानचुन घर बड़ डट्टा पड़े। तुंहर घर हर जगह डट्टा होय। हाँ, डट्टा होय, आदमी हो जाय जादा। हाँ, हाँ। त सेप्टिक के बगल में रे। हाँ, हाँ। बैठक रूम बना, हाँ। दुनिया के मन बैठक रूम ला आघू म बनाथे, एकर रोना ल पारों त लेटरिन रूम का बनाना। त बने महार महार पीही कहिके। ओ, तुमन बहिर बैठहू त ओकर हम पीबो रे। त ऊंचे पेटी मन के दारू धर के तोर भाटो बैठे हवे। हाँ। चाहे ओते मांग मांग के चुरुक चुरुक पीबे। अउ ते कइसे करबे? मैं जाहूँ रंधनी खोली। हाँ। आई त सब मटर ला चखना भुंजिया नइ बनाहूँ ना। का भुंजिया बनाबे? आई हाँ भाई। का भुंजिया? वाह। तोर पियत खानी चाबे बारे। झूठ बोलथस रे दोबलिन, तुमन हाथो दीदी बड़ दोबलिन झूठ बोलथे। वाह, तीजा के एक दिन पहिली मोर फोन करा हे। ये लट्टू। हाँ, लगा रहे हों फोन बहिनी। मोला जल्दी तीजा लेगे आबे रे। लगा रहे हों। तोर बर एक कटोरी बायलर राखे हों कहि। यहाँ बड़ कटोरा में राखे रहे। का करबे दाई हो, बायलर के लालच में दोबलिन ला 2 बजे रात के तीजा लाने चल देंव। 2 बजे रात के मोर घर में आगे बहिनी। दिस भाई, यहाँ बड़ कटोरी में दिस। दे हों, दे हों। बायलर के ठन डल्ला ल खाए वो। बने टूरा पेट भर खाइस हवे। एकर खटिया ल काटों ते कहाँ बायलर ला रांधे रहे वो? वो तो सोयाबीन के बरी वो। अरे, त बरी रांध के खावे त बस्ती ल बताबे रे। वहू बरी ल बार कइसे रांधे रहे जानथों? हाँ। आई 4 आना के बरी। हाँ। आई माड़ी भर के झोर। आई मोर चड्डी ल छोड़ के दीदी, मोर नाड़ा लेगे चोर। तोला शरम नइ लगे, नाड़ा चोर ले जाय लुड़ुंग लुड़ुंग साय। तेला अइसे के सुख करा दूँ। ये दारी के लइसे बनाबे। हाँ? चिकन चिल्ली। चिकन चिल्ली। कबाब हड्डी। कबाब हड्डी। मटन मसाला। मटन मसाला। लेग पीस। लेग पीस। केकड़ा कबाब। केकड़ा कबाब। चमगेदरी। चमगेदरी। बिरबिट्टी। बिरबिट्टी। ये मन ला एक मई रांध देबे। ते कहीं कमी पड़े त रंधनी खोली म आबे रे। ये जा तैं साग पान ला तल। अई हाँ भाई। मैं तोर आदमी ल तलहूँ। ले क्या बे रे? डा, डा, टे, टे, टा, टा, टो, टो, टा। कइसे आंखें मूंद के चलथस का रे? अरे ओ भाटो। का हो गे रे? इतना दिन के बाद तुम्हारा सारा अरे बोल, का स्वागत कर सकथों रे? मेरा सुहाग रात निकल साले, लैंग्वेज सुधार के बात कर, साले काट के रख देहूँ मैं। पाँव परत हों भाटो। तोला का आशीर्वाद देंव रे? माखुर धरे भांचा। पाँव परत हों भाटो। साले आशीर्वाद। कोन आशीर्वाद देथे साले? अबे तो बहुत सारा आशीर्वाद देना हे रे। हमर गांव के सगा सियान मन आशीर्वाद देथे, खा पी ऐश कर और जा। अच्छा। तोर का भका भका आशीर्वाद हे। त कइसे आना हो रे? दीदी बताइस हे। का बताइस रे? तोर भाटो रायपुर लाहे नट्टू। अच्छा। तोर बर पिए के, खाए के, पिए के, खा। अच्छा। लाहे कथे न गा सियाराम। मतलब बताइस तहने जमा के आए हस। हाँ, हाँ, हाँ। अरे मैं सोचेंव रे। हाँ। कभी कभार रायपुर आए के नंबर लगे हे भगवान। हाँ, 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 हाँ। अउ जनम जनम के एक झन मोर कुंदरू सारा हवे। मिही हरों भाटो। हाँ, देखथों ते रात दिन मउहा दारू म बूड़े रथे। हाँ, हमर डहर मउहा के ताय। अइसे करके तीन वैरायटी के लाए हों तोर बर। का का लाए भाटो? पहला वैरायटी गोवा। ये दाई। अउ दूसरा वैरायटी आईबी। वो हो। अउ तीसरा वैरायटी म लाए हों टैंगो। हाँ, हाँ। अब कोन से दारू पीना हे रे कुंदरू? हाँ, हाँ। ओला सेलेक्ट कर। मोर संगवारी मन बतात रहिस भाटो। काला रे? वो टैंगो के पीबे कथे ते मुँह नी बच्चा की क्या? अच्छा, अच्छा। अउ टैंगो के पीबे कथे नी? हाँ। तहन पीथे तहन आदमी मन ह टेंग रे चक, टेंग रे चक, टेंग। अच्छा, मतलब एक्सपीरियंस कहा जाए। लेकिन पिए बर तो मैं कुत्ता के तरह पीथों भाटो। अच्छा। लेकिन बिना भुंजिया के नी पी सकों। अरे, त तोर बर तो एक से एक भुंजिया बना के रखे हों। तेकर बइठे ना, मैं भुंजिया धर के आ। जल्दी लेके आ। ला, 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 ला रे ला, ला रे ला, ला, ला रे ला, ला, ला हो, ला, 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 ला रे ला, रे ला, ला, ला रे ला, ला रे ला, ला, ला रे ला। ओ दीदी। काय भाई? निरहुआ तुम्हर भाई आ गया बाबू। आई लघ्याता गया है। तनी हमर वाली ये बॉयलर के गुदगुदा गुदगुदा को निकालने की कष्ट करे। नहीं, नहीं, मेरे नट्टू भाई, हाँ। बॉयलर का पीस अभी पक रहा है। वाह, तो रोला पारो, का ये बधिया मटा ले तब पक रहा है। ये पोकरी बॉयलर को ज्यादा जाने चुरे को, वो रोगहा बोलबे तो हिम चित्था जाथे। तेकर ना। तो थोड़ा खाए पर लगा था करोगे रे, हम चुरी तान खुद वाला बताई। 17 घंटा होगे बनावत हन। हलवा जलवा पोइल, हलवा मुचलदार, लहसुन लवोइल, बॉयलर ला झपा, कच्चा खा। रांधत हन 17 घंटा होगे। खाए बर लक्का खाए कर होगे रे। ए दीदी। का रे? एकाध ठन रखे। त तोर भाटो तोला एकाध ठन नइ दिस रे। इंचे आते भार गवाह डाल मारे नीटा बनाते कर। हाँ, ओला तो मैं जानत हूँ। रोगहा अड़बी अड़बी लागत हे। त मैं कहाँ के ला देहूँ रे? आई रात के मैं सूत पारे हँव, सेरा मार के। सेरा सेरा। अउ तेत नइ हे दीदी मोला नता बाल गे, ओ दीदी नता बाल गे। ता उठा दे, उठा दे, उठा दे गोटा ते ह। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे हे बउआ। क्या बात? नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे हे बउआ। ए रात के मैं सूत पारेंव सेरा मार के, रात के मैं सूत पारेंव सेरा मार के, चेत नइ हे दीदी मोला नशा बाढ़ गे, ओ दीदी नशा बाढ़ गे। ता नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे हे बउआ, नींबू चाट ले, नत्थू नींबू चाट ले, अरे हे बउआ, उतार मार ले, अरे हे बउआ, उतार मार ले, अरे हे बउआ, उतार मार ले। त तोर खटिया ल काटों का ढरका मारहूं? का रे? डिस्पोजल। ये दे गिलास भाई। हाँ, तेरे तो रोना ल पारो तो डुंडेरा के मन गिलास में पीथो रे। त कैसे करबो रे? यहाँ पानी नहीं मिले तो गिलास में नहीं पी। एमे एकदम कड़ा टाइप के लागे। ए, इही पीहूं? हाँ, ले वही में जा चुरुक ले मार लेबे भाई। ये के ठन गिलास ला देता तब भांटो रे। वाह, तोर भांटो नहीं पिए। का हो गया? ए, देवारी तिहार करे पिए ला छोड़ डारिस। हरिओम हो गया? हाँ, सुहा हो गया भाई। हाँ, समझ गया, भांटो हरिओम हे, मैं आसाराम बाबू। बने करे तोर पति संभाल के रखे ते। हाँ। उसने अगले साल अउ आए रहेंव मैं इंचे के मार देखेंव दादा, नाचा के दिन भांटो ह इतना पियरा, इतना पियरा रोगहा, वह कोठा म सुत रहा गऊ मारा। पहली अब्बड़ पिए। कुतरी के पुसी ल धर रहा, का कहत हे? अबे शांति, शांति, अंदर ही तोर बनी लंबा लंबा लगे रे, इधर ही कैसे टेड़गा लागथे? मैं कहेंव शांति नोहे भांटो, वो समारू का कुतरी हे। बने करे तोर पति संभाल के रखे ते, नहीं ते तुंहर महतारी वंदन ही साय साय, अउ ये रोगहा मन पी दाएं दाएं। बने संभाल के तोर पति, महूं तोर बहू दबा के रखहूं का तू दीदी। हाँ, तहूं बने दबाए कर भाई। मैं थमर के तोर बहू ल दबाथों, हाँ, दबाथों। मुही ल फेंक देथे। ले मैं जात हों त, हम तो धरेन बियर माल। अउ हम तो हरन भैया एक नंबर के बेवड़ा, बॉयलर बॉयलर के खवैया, बधिया बधिया के खवैया। हम तो हरन भैया जाने माने बेवड़ा, हम तो सेरा धरेन माल, हम तो हरन भैया बेवड़ा। साले ते आके दिखथे का नहीं दिखे खड़े हो तेला रे? ले बना फट ले साले ले। अच्छा। मोर का समय नहीं भांटो। तैला के पेग बनाबे रे? एला शरम आना चाहिए, शरीर के हिसाब से बनाने का। अच्छा। अबे मोटा कट्टा आदमी अतकी ल देबे, हाँ, हाँ। ओमे तो मोर झिनझिनी नहीं भागे। अच्छा। पूरा ल मारथों ना तब मोला एकदम। तोर कहे का मतलब ऊंट के मुंह में जीरा जीरा, समान। हाँ, हाँ, पूरा, पूरा, अच्छा। पूरा लो। चल बढ़िया पकड़। अरे देख के रे, पूरा दारू बाहर हो जाए रे। चल ले, रेडी हो जा, डाला तब। डला गे रे। ए, गोटा। ए, आते भार दोनों कोई मारे ना, एक ठन झिल्ली में मिलाए नी ईटा करा। हाँ। अउ रखेस, डेली मिला के पीथन ते हिचकी नहीं आते वाले ले। दो तीन आइटम के रखे रहे हम, कहाँ रे? अउ वो झिल्ली में तीन ठन धरत, तेमे के एक ठन ओरिजिनल यार। हाँ। वो वाले ल कहा था? केते वाला? अरे जगजीवन का? हाँ। जगजीवन कहा वाला? हाँ। जंजीरा का? का जलजीरा कहता है? मैं रोगहा जगजीवन कहा था, कहता है। ओहो, तुंहर गाँव के देवी देवता सुमन ले थोताई हो, उलट पुलट कर दी हो। जय पुकर्री बायलर, जय डुंडरा के मरहा बोकरा। उठा ले, मोला मत उठा दाई, ये मोर भांटो ल उठा। पा ले वो दाई के देवी देवता हो, देखो दाई हो, धर्म करम कर। चल जल्दी तैयार हो जा रे कुत्ता कमीना। कस रे कुत्ता कमीना नटवर लाल। अउ गिलास पकड़ रे। आगे लगे तोर गिलास पकड़। गिलास पकड़। कौन साला दारू देथे? कौन से वैरायटी के दारू चाहिए? काय दारू देवत हस? कौन से वैरायटी की चाहिए? नी लागे दारू फारू। नशा कंट्रोल करे चखना कौन से चाहिए? चखना बना हस? अरे बोल अभी आयोजक समिति ला तुरंत कटवाहूं। ए, बढ़िया हे। यार, ये कालिया। मैं का गलती करे हों? यहाँ खड़े हो साले। का गलती करे? अभी पता चलही रे कुत्ता। मैं का गलती करे? चुपचाप खड़े हो, जितना बात पूछत हों, साफ साफ उत्तर दे साले। हाँ दादा। नहीं चमड़ी उधार देहूँ साले। हाँ भाटो। जे दिन मैं रायपुर गे हों, हाँ। अलमारी में 50,000 रुपया रख के गे रहेंव। हाँ, हाँ, हाँ। ओ 50,000 रुपया ला कोन चोराइस? चुप! कोन माइकलाल डुंडेरा भाटो के पैसा चोराय हे? अच्छा। कोन आदमी चोराय हे? जानथस रे? इतना जान रहे तोर पैसा। यदि नाम जानत हव ओला जिंदा धर के ला। जान रहे तोर पैसा कोन चोराय हे? कोन चोराय हे? तोर पैसा चोराय हे ना, हाँ। वो चोर हरे। जे हा पैसा चोरी करे रहिस साले, ओला चोर नहीं कहे, कैसे साले कहे साले। जल्दी बता, 50,000 पैसा ला कोन चोराइस? हम तो काकरो पैसा ला आज तक नहीं चोराय हन भाटो। अच्छा। हम तो काकरो 10 रुपया घला धर डारथन नहीं। तहने कैसे लगथे? बाइज्जत लेग के देथन। चल रे, जल्दी बता रे कुत्ता कमीना। मैं नी लेगे हों भाटो। 50,000 पैसा ते नी चोराय। हाँ, हाँ। जब 50,000 रुपया ला ते नी चोराय, हाँ, हाँ। ते डुंडेरा में कोन चोराय? जल्दी बता साले। कल लाथे बे। जल्दी बता साले। लेगे हों। अच्छा, 50,000 पैसा ते चोराय रे कालिया। मैं लेगे हों दादा। अउ इल्जाम कोन ला लगाय रे? भांचा मन के। भांचा का के समान होथे? गंगा। गंगा जैसे होथे। तोर अत्याचार, तोर कुत्ता। हाँ। एक समय कोई युग में कंस भी नहीं करे रहिस। हाँ भाटो। कंस ला जानथस रे? कंस ला नहीं जानहूँ गा। कैसे जानथस? कंस तन तो काली दोनों कोई हल्का हल्का मउहा के मारे। मउहा के मारे, हाँ। ओकर भांचा ल जानथस? कृष्णा। अच्छा, कंस के अंतिम संस्कार कोन करिस? कृष्णा। कृष्णा करिस। आज तोर अंतिम संस्कार कोन करही? ये दादा। ये भैया मन आयोजक समिति मन काबर जागत हे जानथस? सब मन जागथे, सब चल दिखता। अमिला भैया का घर लकड़ी कुढ़ना ल देखथन ते एको ठा लकड़ी नहीं हे। हाँ, हाँ, हाँ। अउ आज नटवर लाल ला भूंजना हे। अच्छा। ये मन अभी जही हो तोला भूंजे बर लकड़ी लाही। 50,000 पैसा निकाल। तोर पैसा ला त मैं सट्टा म हार गेंव भाटो। साले, ते गांव में कोन ह सट्टा खेले ल कहे? मोर समधी का करबे, लगा दे ओपन के। अच्छा। अरे हमें तो ओपन ले लूटा। हाँ। क्लोज में कहाँ दम था। अच्छा। जहाँ मेरा जोड़ी फंसा। वहाँ का रहिस रे? चुकारा कम था। चुकारा कम रहे। अच्छा, सट्टा में हार गे। ओ भाटो। बचे खुचे पैसा के हीरो बने हस। ओ दादा। ये टोपी के पैसा के खलनायक? ये 1500 के भाटो। निकाल साले। अउ ये चश्मा कतिक के रे? ये सन ग्लास के 3000 के भाटो। ये हल निकाल। आज कैसे तोला शरम लगत हे रे? मोर इतना बेइज्जती मत कर ले बे। आज इज्जत के ख्याल आत हे। तोर बहिनी समधिन मन बैठे भाटो। ए, मोर बहिनी मन बैठे हे त तोला का अड़चन हे रे? ये मन देखही त मोर मुंह में थूक दिही। अरे डुंडेरा के जम्मो मोर बहिनी मन तोर मुंह में थूकही त अमृत के समान पी लेबे रे। ओ, लिरबुठा रथे। लिरबुठा लगथे साले। जैकेट उतार। ला, ला, ला। लू, लू, लू। साले चुपचाप उतार, नहीं त रिस खाय बुध ला, बुध खाय प्राण ला, साले जान ले देहूँ साले। अब ये इतना साले ला शर्म नहीं लगे, अपन भांचा के जूता ल चोराय नहीं हे ना। त कैसे उड़ा के गे हे? दीदी दे हे। अब दे हे रे। दीदी किहिस लेग जा रे। अच्छा। अब्बड़ मोटू होथस रे नड्डू। हाँ, हाँ। ये जूता ल पहनबे भाई। अब कैसे करबे कि? बिना जॉगिंग करबे। जॉगिंग करबे। जल्दी उतार साले। दे ना तो जूता पोता ले। ये हल उतार। ले। साले दूसरा के पैसा में वहाँ 50 ठन कपड़ा पे। अरे नट्टू भाई रे। क्या है रे? नट्टू भाई, नट्टू भाई, तोला कैसे लगत हे? का बतावंव दीदी, मोला चीची लग। खड़े होय करा। नट्टू भाई, नट्टू भाई, तोला कैसे लागत हे? का बतावंव, दू नंबर। पीछू डोला पड़त हे, तहन का लागत हे? दू नंबर लागत हे। भाटा। साले, यहू ल उतार। कदर। एला कोन ह उतार? ए! पागल हो गे हस का? अच्छा, मैं हा पागल हो गे हंव, बने हे। आय बाय गोठियाथस। अभी आय बाय देखे कहाँ हस रे? यहू ल उतारे ल कथस भाटो। मैं केहेंव ना उतार, मतलब उतार साले। अब एकर तरी में कहीं नहीं हे बे। ओकर कैसे हमन ठेका ले हन? ए मन तिही डहर ला देखथे। अउ जे दिन मोर लोग लइका कपड़ा ल उतरवाए, ओ दिन ए मन कते डहर देखेन रे? पाछू डहर ला। पाछू डहर देखेन साले। उतार के हंव ना मैं। पब्लिक ल नी देखा सकों भाटो। अच्छा। चला तिही देख। देख के हाँ, उतार मतलब उतार साले। मोला सरम लागथे भाटो। एक काम कर तो, आज जग समिति आ तो कुटकुटा कुटा हे साले। ले उतार। मोरी जान बर, मोरी जान बर, काजर लेना हे, ओठ के लाली जी, मोरी जान बर, मोरी जान बर। थोड़ा बहुत शर्म नहीं लगे? काजर लेना हे जी, अच्छा। ओठ के लाली जी, मोरी जान बर। एती आ रे, एती आ रे। कइसे इतना थोड़ा बहुत शरम लगथे कि नहीं लगे रे? तोला ये पूछथंव, कदे भैया मन वइसने अपन भाई के नाइटी ल पहनत होही रे? जब टूरी मन हमर मन ला पहन सकथे, त टूरा मन हमर नी पहन सकत। त ओकर हमन नहीं पहन सकत। अच्छा। जब लड़की मन हमन ला पहन सकती है, हाँ। त मैं क्यों नहीं पहन सकता? काबर पहने हस रे? ते नहीं जाना घुरघुरहा। कइसे रे? टूरी मन के नाइटी पहने में डबल फायदा हे भाटो। अच्छा, पहला फायदा का हरे? अगर नाइटी पहन रे, अच्छा। तोला गरमात ते धुक रोगहा। अउ मान लो जहाँ तोला ठंडा लागत हे त? एकर तरी म निंग जा। कइसे जमा हस? ए, भाटो। चुपचाप खड़े हो साले। हाँ, भाटो। जितना भी सजा देना होही ना, हाँ, हाँ। ऊपर वाले देहे। हाँ, भाटो। तोर भांचा देहे। हाँ, हाँ। लेकिन मोर सजा ल सुन साले। हाँ, हाँ। जतिक दिन ले तोर दीदी के मैं ठेकादार बने रहेंव, हाँ, हाँ, हाँ। मोर ठेकादारी पूरा हो गे। तोर दार भात चुर गे। दार भात चुर गे। हाँ। जइसे ये घर में आ हस, हाँ। हमेशा के लिए तोर दीदी ला धर, हाँ। अउ ये घर से 9-11। यही तोर लिए सजा हे। ते जानत हस मोर स्थिति ला। काला रे? मैं बंधक से मोरे डइकी ल चला नहीं सकों। त तोर बाई ला नहीं चलास त मैं कइसे ठेका ले हंव? तोर बाई ल खरही गांजहूं। कइसे ड्रामा देखत हस रे दुष्टिन। हमेशा के लिए तोर भाई के साथ एक घर से 9-2-11, घर से 9-2-11 हो जा। अइसे नारी के लिए कोई जगह नहीं। बांच गे रे, जकाड़ो नहीं तो पर फेंका रहते अभी। आ हई, आ, आ, अरे बुड़गी भैंसी, अरे डुंडेरा के बुड़गी गाय, ओ माही, ल, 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 ल। माही, माही मैं न छटियो ना कि तेरे बिना दिल नहीं हो लग। वाह रे, वाह रे। गड्ढे पे न चघ, गड्ढे पे न चघ, गड्ढे पे न चघ। थोड़ा बहुत तोला शर्म लगथे कि नहीं लगे रे? तै में वाले बात हे। अउ ते कइसे तनी हा दे हस रे नटवर रावण के बहिनी सूर्पनखा। एक काम कर रे, भाई बहिनी नाक ला कटवा ले, वही डुंडरा गांव ला चूना लगा घुमा। ते कइसे मुंडी हो गे रे कुंडी? आंदारी तल कर तो बड़े बड़े चक, ते कइसे मुंडी हो गे? लइका मन के भगवान ला कस के बखाने रहेंव भाई। हाँ, ते। ओकर आरती थारी ला फेंक दे रहेंव रे। वाह, तेरा। देखे वो दीदी, आरती थारी फेंके को दोबली ना। देख तो आरती थारी फेंके त आधा चुंदी बचाए भगवान। अउ कोई भगवान ल फेंक देते रे, डायरेक्ट मुंडी हो जाते। किंजरते तान मार, डुंडेरा मार, गली गली। लक, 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 लक। लक, लक, लक। तुमन हाथ तो पहली पढ़त रहा नहीं तेकर चुंदी, पाछू कर, पाछू दिखाई दीदी। अतिक लंबा रहे कर चुंदी, हा दे, हा दे, हा ले। अतिक लंबा, अतिक लंबा रहिस भाई। ते हा टूरी मन लगाथे चुंदी बाढ़े ते लगा बहिनी। का लगाहूं नटू? हेम पुष्प लगा। भाटो, तो रात के भाटो, फूट के भाटो, भाटो। मोला माफ कर दे, मोर जुड़वा बेटा। ए, नहीं, नहीं, सॉरी, सॉरी, भांचा, भांचा, भांचा हो। वाह ममा, हमन तोला का माफ करबो ममा? हाँ। घर के पइसा चोरास ते, हाँ दा। इल्जाम लगास तोर भांचा मन के ऊपर। हाँ, हाँ। तोर जइसे ममा ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। भांचा चंदू, मेरे को इतना शराब मत दो भांचा, मैं ज्यादा पीथों त कुकुर असन सूत जथों मैं। अगर माफी मांगना हे ममा, हाँ। तो बइठे दाई दीदी भइया मन, इकर मन से माफी मांग ले। ये डुंडेरा वाले मन के कहीं गलती नहीं करेंव, ये मन तो गब्बर मारा तन खल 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 हाँसत। ओ, लगथे डुंडेरा के मन क्लोजअप ज्यादा करे हे ना, तभे भांटो मारा तन ई। रोगहा अब्बड़ मारिस ओ। दोबला ह जेकर पाय तेकर मारिस। अइसे अइसे जगह ल मारिस साले ह, जे डहर ल नी मारना हे तहू ल मारे। चल ददा, माफी मांग लेथों, नी त गब्बर ही तन का कही। अरे शाबा, कितने आदमी थे रे? मैं कहूँ, मैं सरकार गोली खा। त मैं गोली खा के नी मरों दाई हो, तुंहर गाँव म आहूँ त मैं बरी खा के मरहूँ, सोयाबीन के गोद्दा बरी। चल माफी मांगे ल कह गाँव वाले ल गा। भांचा नी तही ता रोगहा गब्बर अउ मारिस साँय साँय। आदरणीय ladies and gentlemen, to the headmaster, Government Middle School, IFARS Dundera, आज 15 अगस्त के उपलक्ष्य में चर्री मटकी टम्मक टू, वे बहुत दिन बुढ़िया जाती थी लाठी कूटे, आदा पादा। छत्तीसगढ़ी बोले के ज्ञान नहीं हरे तोतरो, लेडीज एंड जेंटलमैन हो। कैसे आते हैं, प्रिंसिपल बन के आए हस रे? अच्छा, छत्तीसगढ़ी नहीं बने? हाँ, हाँ। त कैसे अंग्रेज मन के औलाद अस का रे? वो तो हमर जात सगा गा। कैसन सगा? वो हमर कका बड़ा के सउत भाई हे। आओ ते साले। ये चार समाज गंगा दोबारा नहीं मिले साले, इतना पाप करे हस, पाप के घड़ा भर गए हे। ए मन दिही भांटो। ये चार समाज गंगा ला हाथ जोड़, माफी मांग। मोला शायद दिही तइसे लगथे। त कैसे विश्वास नहीं हे तोला? ये मन रात भर ऊँघात बइठे त कोई दिही मन? अच्छा। त दिही त मोला के बजे दिही? हाँ। का हमन घर चल देबो त दिही? अच्छा। धुन इंचे रुके लग। कैसे घर के बिगाड़े दाई ददा मन कर हमला भाषण सुनात हे। दे माफी दी का दत्ता। अरे हाथ जोड़ और माफी मांग, माफी भी दिही। तुरंत देथे का? अरे तुरंत माफी दे। ऐसा बोलना चाहिए ना। माफ करू वो तुंहर दाई बहिनी हो। एमन हा तोर दाई बहिनी नो हरे हत्यारा। लेकिन तुरंत दाई बहिनी हो गई भाई, मोरेच कहूँ का, ए, माफ करू वो दाई, दाई हो नहीं दीदी हो। काबर दीदी गलती करे हो? जतिक झन बइठे हो ते मोला भाई जब दीदी मानत हो। अगर जे जे मन अगर मोला भाई मानत होही, नट्टू अब्बड़ मार खइस हो, है नी? ते मन प्यार से माफ कर दू, अउ जेला गुस्सा लगत होही, ते मन सुबह जुआर में घर जाहूँ, ततिक झन मोर बर एक एक कड़ी पूड़ी रोटी जोर दू। त ओमन हाँसो मत, तुंहरो घर कोई टूरा लइका जनम आगे, भूल के ओकर नटवर लाल नाम मत धरना, नहीं तो रोगहा मोरे टाइप के कमीना हो जाएगा। एक ठन बात, तुमन दीदी का मतलब, तुंहर लोग लइका मन मोर भांची भांचा हे, हमर नाचा बंद होही, सुबह जुआरी करा ढलगे रबो, सुबह जुआर में उठहूँ, संगवारी मन सामान जोरही, मैं सबके घर में थारी लोटा ल धर के जाहूँ। डुंडेरा भर तुंहर घरो घर जाहूँ, तुंहर लइका मन के गोड़ ला धो धो पीहूँ दीदी हो, भले बस्ती भर पानी फेंक मारे, मोर पेट को नहीं यहाँ बड़ हो जाए। अइसे करके जाहूँ मासू कसम मोर गाँव, हमर घर बाइल कहूँ दरवाजा खो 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 खो, 17,000 के लगवाहूँ मशीन। अउ एक ठन तुंहर खुशखबरी के बात, वही 17,000 के मशीन लगवा के वो मशीन द्वारा अइसे में जोखे हो भाई, तुंहर मन ला खुशखबरी बात। अगर जे जे अगर भूलत भटकत अगर मासुर कसम मोर घर सगा गे, ते तुंहर पोहा बनाए बर वही पानी ल तिरवाहूँ, तुंहरे गाँव में पिए रहूँ तेला, अउ तिरवा के तुंहर पोहा में डारे बर धनिया बोहूँ धनिया। आज के बाद अइसन गलती नहीं करो डियर बहना, एक घाव माफ कर देव, माफ कर देव, माफ कर देव। आओ, आजा, बोले लगे रे दुष्ट। दबा, अपन बेटा के चरण में गिर, अपन बेटा ला हाथ जोड़ और माफी मांग। मोला माफी कर दे बेटा, साले एक बेटा चंदन। वाह माँ, आज से हमर चरण में गिर के हम दोनों भाई ला शर्मिंदा मत कर माँ। ये तो हमर करम के फल रिहिसे, जेला आज हमला भुगतना रिहिसे। अगर माफी मांगना हे तो बइठे चार गंगा चार समाज, इंकर मन से माफी मांग ले माँ। मोला कोन माफी करही बेटा? एक बार माफी मांग के तो देख माँ। सुना तो दाई हो, सुना तो बहनी हो, जइसन मैं गलती करे वइसन तुमन मत करहू। अउ मोला माफी कर दूहू, माफी कर दूहू, माफी कर दूहू। शांति, ये शांति। काय भाई क्रांति? माफ कर दे दीदी। मैं तोला नहीं करों रे। नहीं करत माफ? नहीं करों भाई। पक्का? वइसन कबे त मैं तीजा लेगे नहीं आऊँ। करहूँ नट्टू। हाँ, लुगरा के लालच बिलई ला हे। सही बात हे बहिनी। अरे भाई बहन के प्यार तो रक्षाबंधन के प्रेम होथे। जेन प्रेम ला आज हमन मिट्टी मिला देन बहना। अरे हमर जइसे भाई बहिनी ला जीना धिक्कार हे दीदी। धिक्कार हे भाई। एकरे सेती बड़े बड़े संत मन कथे दीदी, अरे पर बर खांचा खन में उही गड्ढा म बोजाबे। ये गाँव म थोर हाँसिस, हमर बेइज्जती होइस। खल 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 हाँसिस हे। कई झन हमर ऊपर थूक दिस दीदी। ये मन सब हमला हाँसिन हे नट्टू। लेकिन आज के बाद हमन कसम खात हन दीदी, इही घर दुवार ला, भांचा भचरा मन के सेवा जतन करबो। अउ ए घर दुवार ला चलाबो, काबर सुम्मत में बनथे अउ बिम्मत में उजड़थे कथे। भूल के हमन दोबारा गलती नइ करन बहिना। नइ करन भाई। काकरो बुद्धि ल मांगबे ते धारे धार बोहाथे कथे। एकरे सेती तो बड़े बड़े संत मन गाना बनाए हे वो। का कथे जानथस? पर बुधिनिन होगे वो बहिना। अरे पर बुधिनिन होगे वो डियर। अरे कहना ला माने के पर बुधिनिन होगे। पर होगे वो दीदी। कहना ला माने के पर बुधिनिन होगे। पर बुधिनिन होगे वो दीदी। कहना ला माने के पर बुधिनिन होगे। दुनिया माया के मया म भुलाए वो। दुनिया माया के मया भुलाए वो। अउ हरि भजन ला छोड़ के पर बुधिनिन होगे वो बहिना। कहना ला माने के पर बुधिनिन होगे। होगे वो दीदी, कहना ला माने के पर बुधिनिन।